रामगढ़ के कुश्ती के अखाड़ा में आप सभी का स्वागत है। और ये रही हमारी दाऊपारा की चहेती मीनू, जो नाच नाच के रील बनाने में प्रसिद्ध है। और ये रही दूसरी ओर हमारी अखाड़े की आन बान शान भूमि पहलवान। और ये हमारे दोनों पहलवान कुश्ती के लिए अखाड़े में उतर चुके हैं। दादा। आज तक आपने लड़कियों को खाना बनाते, फोटो खिंचाते, रील बनाते देखा होगा, लेकिन इतिहास में रामगढ़ के पहली बार कुश्ती लड़ते देखेंगे। अरे, मीनू पहलवान भूमि को दबोच चुकी है। देख सकते हैं भाई, टोटा को दबा। लगता है मीनू हारने वाली है। अरे, मीनू का शानदार पंच। ये दादा, ये तो मुड़ी फोड़ दिस। ले, मोर टोटा चपक बेटा। ये कुश्ती का दूसरा राउंड चालू। अरे, भूमि हार नहीं मानने वाली। मोर मुड़ी फोड़े, अब मैं तोर मुड़ी फोड़ूं।